कहत रे अनुपमा दीदी ये गाना शायद ये गाना पाप एगो रील्स भी डलले रहने यार कि छने छने मरे लताना हो और घरे कैसे रही जनाना हो कि तहरा नहीं मन तो सखिए के बाटे और सुघर मिलन मर्दाना हो कि जाड़ा में दर्द वाला सरद हो राजा जी अरे उठ जाए लहरैसा अरे हरद हव राजा जी तू मदद नाही माथा के दर्द हव राजा जी। ये गाना के आप सब बहुत प्यार और आशीर्वाद देने जाए लेकिन माहौल के देखते हुए हम एगो गीत गाए। ऐसे तो हर प्रकार के आदमी गीत गावेला लेकिन एगो पत्नी के जब मान ली कि कोई से प्यार हो गई बटे और वो इंसान से ही आपके शादी हो गई बा तब ओकर खुशी अलगे रहेला। औरत ये कहा तरीका ये जो तनी बैठ जाए जब कहल जाला कि चूल्हा बेकार बजाना में ताव नहीं खे वो पड़ोसी बेकार बजाना से लगाव नहीं खे और औरत बेकार भी जना में छाव नहीं खे और कलाकार बेकार बटे जना में भावे नहीं खे। यहाँ लेट जाइए ये गाना सब गावेला अपना अपना अंदाज में हम भी अपना अंदाज में गाई ना और कहा तरीका कि आज आज पहला मिलनवा मिलल सजने के सजनवा कि मोरे अंगे अंग गुलाब नियन खिलल बाबा तनवा कि सुनी सुनी भगवान जन बिहान होके दिए सुनी सुनी भगवान जन बिहान होके दिए जाओ कि आज राजा जी के कुरवे में जवान होके दे कि आज राजा जी के कुरवे में जवान होके दे। आज हो पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा मोरे अंगे अंग गुलाब नियन खिलल बाबा तनवा सुनी सुनी भगवान जन बिहान होके दे सुनी सुनी भगवान जन बिहान होके दे आज राजा जी के कुरवे में जवान होके दे आज राजा जी के कुरवे में जवान होके दे भैया नया भइल गवना बहे छोट बखला नहीं राजा लइका भाई नया भइल गवना बहे छोट बखला नहीं राजा लइका भाई बहरे पीछा के कुछ दिन सुती बिछवा नहीं राजा लइका भाई
अभिजीत भैया की तरफ से, अनुपमा दी की तरफ से बहुत बहुत प्यार। भूख भूख बोले हमारा दिलवा के बच्चे, भूख भूख बोले हमारा दिलवा के बच्चे। कि आज भल भूखे दरियावे में